ಅವಧೂತ ಚಿಂತನ ಶ್ರೀ ಗುರುದೇವದತ್ತ ಭಕ್ತಾದಿಗಳಿಗೆ ಬೆಳಗಿನ ಜಾವದ ಶುಭಾಶಯ ಕೊರತಾ ಶುಭೋದಯ ಕೊರತಾ ಇವತ್ತಿನ ಈ ಒಂದು ಹೋಮನ ಪ್ರಾರಂಭಿಸ್ತಾ ಇದ್ದೀನಿ ಈ ಹೋಮ ನೋಡುವವರೆಗೂ ಮತ್ತು ಈ ಹೋಮ ಮಾಡಿಸುವವರೆಗೂ ಎಲ್ಲರಿಗೂ ದತ್ತಾತ್ರೇಯ ಮಹಾರಾಜರು ಸುಖ ಶಾಂತಿ ನೆಮ್ಮದಿ ಕೊಟ್ಟು ಆಶೀರ್ವದಿಸಿದಲ್ಲಿ ತಂದೆ ನೀವು ನೋಡ್ತಾ ಇರ್ಬೋದು ಇಲ್ಲಿ ಶ್ರೀ ಸ್ವಾಮಿ ಸಮರ್ಥರ ಪಾದಕ್ಕೆ ಮತ್ತೆ ಪಾರಾಯಣದ ಬುಕ್ ಇಡಲಾಗಿದೆ ಇದರಿಂದ ಇವತ್ತಿನ ಸುಮಾರು ಇವತ್ತಿಗೆ ನಾ ಮೂರು ದಿನ ಆಯಿತು ಒಂದು ಪಾರಾಯಣ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಆಗಿ ಹೋಮವೂ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಆಗಿದೆ ಇದರ ಜೊತೆ ಎಲ್ರಿಗೂ ಇದರ ಫಲಪ್ರಾಪ್ತಿ ಆಗುವಂತೆ ಅನುಗ್ರಹಿಸಿ ಈ ಹೋಮವನ್ನು ಪ್ರಾರಂಭಿಸ್ತಾ ಇದ್ದೀನಿ ಬನ್ನಿ ಮತ್ತೆ ಹೋಮ ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡೋಣ ಓಂ ಪರಬ್ರಹ್ಮ ಪರಮಾತ್ಮನೇ ನಮಃ ಉತ್ಪತ್ತಿ ಸ್ಥಿತಿ ಪ್ರಳಯಂಕರಾಯ ಬ್ರಹ್ಮ ಹರಿಯರಾಯ त्रिगुणात्मने सर्वकौतुकानि दर्शय दर्शयदत्ता त्रयाय श्रीस्वामी समर्थ आदेश स्वाहा ॐ परब्रह्म परमात्मने नमः उत्पत्तिस्थितिप्रलयङ्कराय ब्रह्मा हरिहराय त्रिगुणात्मने सर्वकौतुकानि दर्शय दर्शय दत्तात्रयाय श्रीस्वामी समर्थ आदेश आदेशस्वाहा ॐ परब्रह्म परमात्मने नमः उत्पत्तिस्थितिप्रलयङ्कराय ब्रह्मा हरिहराय त्रिगुणात्मने सर्वकौतुकानि दर्शय दर्शय दत्तात्रयाय श्रीस्वामी समर्थ आदेश स्वाहा ॐ परब्रह्म परमात्मने नमः उत्पत्तिस्थितिप्रलयङ्कराय ब्रह्म त्रिगुणात्मने सर्वकौतुकानि दर्शय दर्शय दत्तात्रयाय श्रीस्वामी समर्थ आदेश स्वाहा ॐ परब्रह्म परमात्मने नमः उत्पत्तिस्थितिप्रलयङ्कराय ब्रह्म त्रिगुणात्मने सर्वकौतुकानि दर्शय दर्शय दतायाय श्री स्वामी समर्थ आदेश स्वाहा ओं पर्रह्म ब्रह्मा नम उत्पत्तिक ब्रह्म हरियुणात्मनेर्वौतुका दर्शय दर्शय, दर्शय दतायाय श्री स्वामी समर्थ आदेश स्वाहा ओं पर्रह्म परमात्मन्न उत्पत्तिक ब्रह्म हरियुणात्मनेर्वतुका दर्शय दर्शय दत्ता त्रयाय श्री स्वामी समर्थ आदेश स्वाहा ॐ परब्रह्म परमात्मने नमः उत्पत्तिस्थितिप्रलयङ्कराय ब्रह्म हरिहराय त्रिगुणात्मने सर्वकौतुकानि दर्शय दर्शय दत्ता त्रयाय श्री स्वामी समर्थ आदेश स्वाहा ॐ परब्रह्म परमात्मनेन्नमः उत्पत्तिस्थितिप्रलयङ्कराय ब्रह्मा हरिहराय त्रिगुणात्मने सर्वकौतुकानि दर्शय दर्शय दत्ता त्रयाय श्री स्वामी समर्थ आदेश स्वाहा ॐ परब्रह्म परमात्मने नमः उत्पत्तिस्थितिप्रलयङ्कराय ब्रह्म हर्यराय त्रिगुणात्मने सर्वकौतुकानि दर्शय दर्शय दत्ता त्रयाय श्री स्वामी समर्थ आदेश स्वाहा ॐ परब्रह्म परमात्मने नमः उत्पत्तिस्थितिप्रलयङ्कराय ब्रह्म हर्यराय त्रिगुणात्मने सर्वकौतुकानि दर्शय दर्शय दतायाय श्री स्वामी समर्थ आदेश स्वाहा ओं पर्रह्म परमात्मने नमः उत्पत्ति स्थिति प्रलयंकराय ब्रह्म हरिहरा त्रिगुणात्मने सर्वौतुका दर्शय दर्शय दत्याय श्री स्वामी समर्थ आदेश स्वाहा ओं पर्रह्म परमात्मने नमः उत्पत्ति स्थिति प्रलयंकराय ब्रह्म हरिहराय त्रिगुणात्मने कौतुकानि दर्शय दर्शय दत्याय श्री स्वामी समर्थ आदेश स्वाहा ओम परब्रह्म परमात्मने नमः उत्पत्ति स्थित ब्रह्मार्यराय त्रिगुणात्मने सर्व कौतुकानि दर्शय दर्शय दत्याय श्री स्वामी समर्थ आदेश स्वाह ओं पर्रह्म पर नम उत्पत्तिथि ब्रह्मार्यराय त्रिगुणात्मने सर्व कौतुकानि दर्शय दर्शय दत्तात्रयाय श्रीस्वामी समर्थ आदेश स्वाहा ॐ परब्रह्म परमात्मने नमः उत्पत्तिस्थितिप्रलयङ्कराय ब्रह्महरिहराय त्रिगुणात्मनि सर्वकौतुकानि दर्शय दर्शय दत्तात्रेयाय श्री स्वामी समर्थ आदेश स्वाहा ॐ परब्रह्म परमात्मने नमः उत्पत्तिस्थितिप्रलयङ्कराय ब्रह्मा हरियराय त्रिगुणात्मने सर्वकौतुकानि दर्शय दर्शय दत्ता त्रयाय श्री स्वामी समर्थ आदेश स्वाहा ॐ परब्रह्म परमात्मने नमः उत्पत्तिस्थितिप्रलयङ्कराय ब्रह्मा हरिहराय त्रिगुणात्मने सर्वकौतुकानि दर्शय दर्शय दत्ता त्रयाय श्री स्वामी समर्थ आदेश स्वाहा ॐ परब्रह्म परमात्मने नमः उत्पत्तिस्थितिप्रलयङ्कराय ब्रह्मा हरियुणात्म सर्व कौतुका दर्शय दर्शय दत्याय श्री स्वामी समर्थ आदेश स्वाहा ओं पर्रह्म परमात्म नम उत्पत्ति स्थित प्रलयंक ब्रह्म हरियुणात्म सर्वौतुका दर्शय दर्शय श्री स्वामी समर्थ आदेश स्वाह ओं पर्रह्म परमात्में नम उत्पत्ति स्थित प्रणयक्रह्म त्रिगुणात्मने सर्वकौतुकानि दर्शय दर्शय दत्तात्रेयाय श्रीस्वामी समर्थ आदेश स्वाहा ॐ परब्रह्म परमात्मनेन्नमः उत्पत्तिस्थितिप्रलयङ्कराय ब्रह्मा हरिहराय त्रिगुणात्मने सर्वकौतुकानि दर्शय दर्शय दत्तात्रेयाय श्रीस्वामी समर्थ आदेश स्वाहा ॐ परब्रह्म परमात्मने नमः ಉತ್ಪತ್ತಿ ಸ್ಥಿತಿ ಪ್ರಳಯಂಕರಾಯ ಬ್ರಹ್ಮಹರಿಹರಾಯ ತ್ರಿಗುಣಾತ್ಮ ನೇಸರವ ಕೌತುಕಾನಿ ದರ್ಶಯ ದರ್ಶಯ ದತ್ತಾತ್ರೇಯಾಯ ಶ್ರೀ ಸ್ವಾಮಿ ಸಮರ್ಥ ಆದೇಶ ಸ್ವಾಹ ದತ್ತಾ ಪ್ರಭುವೆ ಈ ಒಂದು ಹೋಮವನ್ನು ನೋಡೋವರೆಗೂ ಈ ಹೋಮವನ್ನು ಮಾಡಿಸುವವರೆಗೂ ಎಲ್ಲರಿಗೂ ಸುಖ ಶಾಂತಿ ನೆಮ್ಮದಿ ಅಷ್ಟೈಶ್ವರ ಇಚ್ಛಿತ ಮನೋಕಾಮನೆ ಫಲಗಳು ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುವಂತೆ ಅನುಗ್ರಹಿಸಿ ಆಶೀರ್ವದಿಸಿ ಎಂದು ಹೇಳ್ತಾ ಇಲ್ಲಿಗೆ ಈ ಒಂದು ಹೋಮವನ್ನು ಮುಗಿಸ್ತಾ ಇದ್ದೀನಿ ಅವಧೂತ ಚಿಂತನ ಶ್ರೀ